ट्रेडिंग रे सठिकता पई चिंतित आसंतु केएनएम बॉट रो एक जबरदस्त फीचर देखिबा। आज आमे कथा हेबा केएनएम एआई बॉटर एक बड़ अपग्रेड विषय रे। हाँ, मार्केटर एते सब गोड़मोड़ भितरे ठीक एंट्री पॉइंट खोजिबा बहुत कष्ट। एथिपाई लक्ष्य हेउछि मार्केटरे पसिबार सबुठु सठिक समयटा धरिबा। तेबे चालंतु देखिबा एहार नुआ सॉफ्टवेयर अपग्रेड वर्जन 220.10.74। एही अपडेटर सबुठु खास हेउछि स्मार्ट पिवट फिल्टर। सरल भाषा रे एहा ट्रेड को मार्केटर गुरुत्वपूर्ण लेवल सह जोड़ी थाए। किंतु एहा काम करे केमिति आसंतु देखिबा। ଏହା ଠିକ୍ ଏକ ଫୋକସିଂ ଲେନ୍ସ ପରି ବଡ଼ ଚିତ୍ରରୁ ସିଧା ଟାର୍ଗେଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏହା ସୁନିଶ୍ଚିତ କରେ ଯେ ଛୋଟ ଟ୍ରେଡ୍ ଗୁଡ଼ିକ ବଡ଼ ଟ୍ରେଣ୍ଡ ସହିତ ମେଳ ଖାଉଛି। ଯେତେବେଳେ ସବୁ ଟାଇମ୍ ଫ୍ରେମ୍ରୁ ସମାନ ସିଗ୍ନାଲ ଆସେ ସେତେବେଳେ ହିଁ ଭଲ ସୁଯୋଗ ମିଳେ। ତେବେ ଏହି ଦମଦାର ଫିଚରକୁ ବିନା ରିସ୍କରେ ଟ୍ରାଏ କରିହେବ। କେଏନଏମ୍ ଏଆଇ ବଟ୍ରେ ମିଳୁଛି ପୁରା 3 ଦିନର ଫ୍ରି ଟ୍ରାଏଲ୍। ଆଉ ଏହି ଟ୍ରାଏଲ୍ରେ ନୂଆ ସ୍ମାର୍ଟ ପିଭଟ ଫିଲ୍ଟର ସହିତ ସବୁକିଛି ଆକ୍ସେସ୍ ମିଳିବ। ତେବେ ପ୍ରକୃତ କଥା ହେଉଛି କୌଣସି ଟ୍ରେଡ୍ ପୂର୍ବରୁ ବଜାରର ସ୍ଥିତି ବୁଝିବା ନିହାତି ଜରୁରୀ।